देख डोकरा, तेहा तोर काम से काम रख केहेंव ना, तेहा मोर दिमाग खराब मत कर, बता देहूँ, बहुत बेर होगे तोला देखत। तोला स्कूल जाए के मन होही त जा तहीं चल दे स्कूल, लेकिन मोला मत कहे स्कूल जाए बर। अरे बेटा, मेहा तो तोरे भलाई बर कहत हों रे, स्कूल जाबे तभे तो तेहा पढ़ लिख के कुछु बनबे रे। ये सारे गर्मी के छुट्टी कतेक जल्दी निकलिस तेन ह पता तको नी चलिस हे। जब ये दुनिया में सब चीज के रेट ह बढ़त हे, त सरकार ला ये गर्मी छुट्टी के दिन ला तको बढ़ाना चाहिए। हव ना यार, तभे तो मजा आही रे भाई। ये सारे गर्मी के छुट्टी ह कब लगथे अउ कब निकल जाथे तेन ह पता तको नी चले। मेरे को तो लगता है यार कि अब मेरे को भी ना एक नवा पार्टी बना के सरकार बनाना चाहिए। ओखर बाद मेहा गर्मी छुट्टी ला 6 महीना के रखूं। अकेठा सारे ला। आज से हमर स्कूल ह चालू हो गे हे, लेकिन मेहा रे भाई स्कूल जाए के डर म ए मेरन लुका के बइठे हों। मेहा तो घर में कहि दे हों कि मेहा स्कूल जावत हों कहिके, काबर के रे भाई कि मेहा घर में किहूं ना मैं स्कूल नइ जावों कहिके, त मोर दाई ह मोला बाहरी के मुठिया में सोंटही। तेखर सेती मेहा स्कूल जावत हों कहिके ए कोठार में आके बइठे हों। स्कूल में ओतेक झन पढ़इया लइका मन जाथे कि मोला थोड़ी चिन्ह डरही सर जी ह, के ए फलाना के टूरा ह आए हे धुन नइ आए हे तेन ला। मोला एके ठन बात के डर हे यार कि कोनो ह मोला ए मेरन खड़े हे कहिके देखे मत, नहीं ते ओ सारे मन ह गुरुजी ला जाके बता दिही। काबर के रे सारा बेटा, ये दुनिया में ना ऐसे ऐसे आदमी हे कि जेखर कुछु काम नइ रहे ते मन ह दूसर ला देखत रहिथे, एमन काय करत हे कहिके। अरे तेहा ए मेरन काय करत हस रे? साले नहीं तो तेहा मोर कोठार में काला चोराए बर आए हस रे? ये सारे चोरहा मन के मारे मोर कोठार में कहीं नहीं बचे। वाह डोकरा, मैं तोर कोठार में काला चोरा डरहूं? निपोर के तोर कोठार में कुछु चोराए के लइक हवे मोर बर? खंडहर असन तोर कोठार हे अउ तेहा मोला चोरहा किथस? मैं हा भविष्य के प्रधानमंत्री बनने वाला हूं अउ तेहा मोला चोरहा किथस? तोला अउ तोर कोठार ला ना रातों रात उठवा दूहूं मैं हा, तेहा मोर से पंगा मत ले डोकरा। अरे ददा रे, सारे चोरहा नहीं तो तेहा प्रधानमंत्री बन जाबे रे। मोला अउ मोर कोठार ला तेहा रातों रात उठवा दूहूं किथस? ऐसा उल्टा हाथ मारूंगा ना, हपाट के गिर जाएगा यहीं। सारे बेटा चमगेदरी पीला, प्रधानमंत्री बनहूं किथस तेहा रे। तेहा वो सब ला छोड़ रे बेटा, तुंहर तो आज स्कूल चालू हो गे हे, ते ए मेरन काय करत हस रे? सारे बेटा नहीं तो तेहा स्कूल जाए ला छोड़ के ए मेरन धपारी रपोटत हस रे। देख डोकरा, तेहा अपन काम से काम रख, मैं हा स्कूल जांव चाहे नइ जांव, तोला काय करना हे? वैसे भी अभी मोर गर्मी छुट्टी चलत हे, तेहा मोला डिस्टर्ब मत कर। वाह रे सारे बेटा, गर्मी छुट्टी ह तो खतम हो गे हे रे। आज से सब ह स्कूल जाए के चालू कर डरे हे, तेहा ए मेरन किथस कि गर्मी छुट्टी चलत हे कहिके। दुनिया ले बाहिर तोरे बर गर्मी छुट्टी चलत हे का रे? देख डोकरा, तेहा तोर काम से काम रख केहेंव ना, तेहा मोर दिमाग खराब मत कर, बता देहूं, बहुत बेर होगे तोला देखत। तोला स्कूल जाए के मन होही त जा तहीं चल दे स्कूल, लेकिन मोला मत कहे स्कूल जाए बर। अरे बेटा, मेहा तो तोरे भलाई बर कहत हों रे, स्कूल जाबे तभे तो तेहा पढ़ लिख के कुछु बनबे रे। तेहा गे रहेस का बबा स्कूल? हव बेटा, मेहा गे रहेंव स्कूल। त तेहा कइसे कुछु नइ बने हस बबा? अरे ददा रे, ए सारे टूरा अलकरहा हे रे। अबे सारे चिंगरी, तेहा मोर ला छोड़ रे, ते तोर ला देख, ते स्कूल जाबे धुन नइ जास तेन ला बता, नहीं ते मेहा मारहूं तोला गदा गदा। अरे यार डोकरा, तेहा मोर दिमाग खराब मत कर ना जी, मेहा तो चल दूहूं स्कूल, फेर आज नइ जांव कल जाहूं, आज छुट्टी मना लेथों। अबे सारे, आज काबर नइ जावस तेहा रे? जा रे बेटा, तेहा अभीचे स्कूल जा, नहीं ते तोर सर जी ला मेहा फोन लगा के बुलावत हों इही मेरन। बनेच के तहन तोला सोंट सोंट के लेगही ना डंडा में, तब तोला समझ में आही। अरे ददा रे, बनेच के फंस गेंव रे, ए डोकरा ह तो मोला छोड़े के नामे नइ लेवत हे। चल रे भाई, सबसे पहिली ए मेरन ले भागन दे मोला, स्कूल जावत हों कहिके चल देथों, दूसरा जगह जाके बइठ जाहूं उही मेरन। ए डोकरा ह थोड़े देखे बर आही मोला पीछू पीछू। ले बबा, तेहा चुप रहा गा, मैं जावत हों स्कूल। तहूं ह निपोर के बबा एकदम दौड़ डरे हस मोला। आहा रे साले, मैं तोर मजा ला बतावत हों, तोला जतना चर्बी चढ़े हे ना, वो सब चर्बी ला उतार दूहूं मैं हा। सारा बेटा चिंगरी, नहीं तो तेरे को कोई आइडिया नहीं है तू किससे पंगा लिया है। तेरे को लगता है कि तू मेरे को बेवकूफ बना दिया है, लेकिन मेरे को कोई बेवकूफ बना नहीं सकता। ओ, आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। मैं टूरा छत्तीसगढ़िया, नहाए बर जाथों मैं हा तरिया। तरिया ले नहा के मैं घर जाथों, घर में जाके चटनी बासी खाथों, बासी ला खा के स्कूल जाए बर निकलथों, स्कूल नइ जाके गोल्लर असन घूमथों। ये सारे डोकरा ह मोला चमकावत रहिस हे, स्कूल नइ जाबे त तोर गुरुजी ला बुला के ला लूहूं कहिके, लेकिन मैं कखरो से नइ डरों, काबर के मोर नाम हे चंगू, अउ चंगू ह कखरो से नइ डर्राय। अब मस्त मैं ह इही मेरन बइठे रहूं, 4 के बजत ले रुकहूं, ओखर बाद घर जाहूं। स्कूल छुट्टी होए के टाइम में, तहन मोर घर वाले मन ला लगही कि मैं ह स्कूल ले आवत हों कहिके। चल रे बेटा चंगू, इही मेरन सो जा, ये मेरन कोनो डिस्टर्ब करने वाला नइ हे, ना तो कोई डोकरा अउ ना तो कोई डोकरी। ये देख ले गुरुजी, ये लइका ह स्कूल जावत हों कहिके घर ले निकले हे, लेकिन ये मेरन आके बइठे हे। ये सारे लइका ला बनेच के सोंटा सोंटत लेगते हैं स्कूल। एखर दाई ददा ला मैं ह संभाल लूहूं। अरे गुरुजी, तहूं आज स्कूल ले छुट्टी मार देस का? बने करे हस गुरुजी, चला इही मेरन बइठ आराम कर ले, ओखर बाद चल देबे तेहा अपन घर। अबे सारे चंगू, तेहा मोला अपने असन समझ लिहस का रे? मैं ह गुरुजी होके छुट्टी मारहूं स्कूल ले? निपोर के नहीं तो तेहा स्कूल जावत हों कहिके घर ले निकले हस, अउ ए मेरन बइठ के उखानत हस। रहा रे साले, चल तेहा स्कूल, तोला बतावत हों मैं हा। बनेच के तोर पीठेच पीठ ला सोंटहूं बेशरम के सोंटी में। हव गुरुजी, बनेच के सोंट सारे ला, एकदम चटरहा हो गे हे टूरा हा। कोन जन तुमन स्कूल में काला सिखात हो ते? अरे डोकरा, तें चुपचाप रहा ना गा। कोन जन तें मोर से कते जनम के दुश्मनी निकालत हस ते। अरे अरे गुरुजी, मैं स्कूले जाए बर निकले रहेंव गा, बीच में मोला एकदम चक्कर आइस ना, तेखर सेती एकन बइठ गेंव पेड़ के छांव में। वाह रे सारे नौटंकी, ते मोर में ले होशियारी मारथस रे। चल रे निपोर, ते ह स्कूल अभीच्चे चल दौड़त, नहीं ते कहाँ हे मोर सोंटा ह रे, दिखा तो। अभीच्चे बजेड़न दे चंगू ला। अरे नहीं नहीं गुरुजी, मैं अभीच्चे स्कूल जावत हूँ, मोला माफ कर दे गुरुदेव। अब मैं हा रोज स्कूल जाहूँ। ले सर जी, मैं हा स्कूल जावत हूँ, ते हा आराम से आबे। तोला तो देख लूँ निपोर के डोकरा, ते हा मोला मार खवाए बर तुले हस, रहा तोला मैं बतात हूँ बाद में।